देखी कौन गोटे पुरे दे अरे हाँ रे से गोटे कौन आखि नगई जाइला से गोटा बोधे पुरे काटू मागिक आनी कौन पचक हेलो पचक एटा आउ चषमा हाँ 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 हेलो पदी तू कुआडे जाइथिलु कहलु मु केते बेले तते खोजिलानी मते खोजुथिला खोजिबिनी सप्ताहे खोजुथिला 6 मास हला मु घरे नाही आसीची एते तते खोजिबिनी मु खोजी खोजी मो तंटी सुकी गलानी लो डाकिला की तुमे मते खाली बापा तुमे मते खाली बापा बेमार धई लागिलो मो बोगु ना गोटे एडे बड़ बेमार होईची एडे बड़ बेमार होईची किलो सासु तू एडे बड़ हां एडे बड़ बेमार होईची काते तब कुआडे एडे बड़ बेमार एडे बड़ बेमार हेलो पदी तू सत कहू बापा घर को जाइथिलु हां आ मु जहा सुनिली सेटा कोन मिछ कोन सुनिलो हैं ए शांत माने सब कहउछन तू कोडे धरम भाई संगे फिल्म देखि जाइथिलु को बाड़ी किया कहू तू कौन मो शांत मान को गाली कलु न कौन गाली कलु शांत मान को तुमरो ओनार जो मिछ कहउछंती मिछ कहउंती शांत आइलो आयडा एडी शांत हां याडे गाँ से बा नकर की फिल्म देखी जाउची ना सियाडे कौन न तो इयाडे न ना भल हिपी रखी तो हाँ हिपिया साथ नाई नाई ये किसी कहबेनी एई पटे फिल्म देखी जाउची ना सुनी जाउनी हैं अरे सी नहीं कि जाउ बोधे जना पड़ी मझे मझे ना नहीं कर कहीं सी नुह कुआडे गले आम भेंडिया हे भेंडिया उठिले साड़ू कौन शोई पड़ी तो उठुना ए पा साड़ू को टे उठेदेला कौन शोई हिंदी भारी मन दुख कर शोई हिंदी हाँ हाँ पदी तू सत कहू जाई नथलु फिल्म देख तू ताले सेमिति मानिबुनु ना जाई नथिलु सुन सुन लदो चारी नारी जबे गलु बाप घर को चली रज किलो आलो रज किलो मते पदे न पचारी रज आश्वास बाड़े कहूँ बाड़ेबिनी तमे एते दूर आसीच हाँ काले देखी किए झड़ी जाइथिबो हाँ। तुमको झाड़ी देवी हाँ हाँ करना बेसी चातर मुह भांगी देवी थोबरा तर राजा करे अरे राजा करे तू पटी बंद कर आलो झाड़ी देबू कह कि एथरे झाड़ुछु
ଭଲ ଝାଟୁଆଟିଏ ପାଇଛୁ ଶଳା ଏତେ ସେଣ୍ଟ ପକେଇକି ଆଣିଛୁ ଯୋଉ ବାସନା ହଉଛି ଝାଟୁଆ କାନ୍ତେ ଯାହା ହଉ ଝାଟୁଆଟାକୁ ଦାୟିତ୍ୱରେ ରଖିଛି କହିଲା ସ୍ୱାମୀ 6 ମାସ ହେଲା ନଥିଲେ ଆଇଲେ ଜାଡ଼ିଦେବି ଆଉ ଏଇଥିପାଇଁ ତାହେଲେ ଝାଟୁଆ ରଖିକି ଆଇଛୁ ହେଲେ ଜଣା ପଡ଼ିଗଲା ସହି ତୋ ଠାରୁ ମହାପ୍ରସାଦ ପାଇ ରଜ କିଲୋ ଭାଲୋ ରଜ କିଲୋ ଏ ଶାଢ଼ୀ ଦେଇଛି ପିନ୍ଧାଇ ରଜ ଆହୁରି ମୋ ଶାଢ଼ୀ ଉପରେ ବାଡ଼ି ଖେଳ ଲାଗି ଶାଢ଼ୀ ଉପରେ ନଜର କରିବିନି ଶାଢ଼ୀ କିଏ ଦେଇଛି ବାଡ଼ିକେ ତୁ ଦେଇଥିଲୁ ଶଳା ମୁଁ ଦେଇନି ଆଉ କିଏ ଦେଇଛି କିରେ ବୁଲୁ ଦେଇଛି ନାଇଁ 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 ମୋହର ଧର୍ମ ଭାଇ ଯାଇଥିଲା ନଗର ସେହି ରାଜ କରେ ଆରେ ରାଜ କରେ ଶାଢ଼ୀ ଦେଇଛି ମତେ ବିଧାଇ ଗୋଡେଇକି ବାଡଉଛି ମାଇକିନାଙ୍କର କେତେ ସାହସ ହୋଇଯାଇଛି କିରେ ଏରା ନବୀନ ସରକାର ଆଙ୍କ ସାହସ ବଢେଇଛି ନବୀନ ସରକାର ସାହସ ବଢେଇନି କେମିତି କହିଲ ଜାଣିଛ ନା ଯୋଉ ଗୋଟେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ କରିଛନ୍ତି ପଇସା ଦେଇ ଦେଇ ଆମ ମୁଣ୍ଡରେ ଆଉ ନାହିଁ ସେ କଥା ଭେନିଟି ପକେଇକି ବଜାରରେ ବୁଲିବେ ନାଇଁ ନାଇଁ ଆମେ ଦଉଛୁ କୋଉଠି ତମେ ତମ ଉପହାର ଆଣିକି ଦଉଥାଉ ଶୁଣଲେ ଚହଟ ଚାନ୍ଦି ଜାତି ଭାଇ କରିଛନ୍ତି ବିବାଦୀ ରଜ କିଲୋ ଭାଲୋ ରଜ କିଲୋ ଘରେ ଦେବେ ଛାମୁଣ୍ଡିଆ ବାନ୍ଧି ହାଣ୍ଡିକ ପଖାଳ ଖାଉଛୁ ପଖାଳ ମୁଁ ଖାଉଛି ନା ତୁ 6 ମାସ ହେଲା ଖାଉଛୁ ମୁଁ ପଖାଳ ଖାଉଛି ନା ତୁ 6 ମାସ ହେଲା ପଖାଳ ଖାଉଛୁ ମୁଁ ଖାଉଛୁ କହୁଛି ମୁଁ ଖାଉଛୁ କଣ କଣ ହାତ ଆଉଁସୁଛୁ କଣ ହାତ ଆଉଁସ ମଙ୍ଗେଇବି ଆଜି ତୁ ଯିବୁ କୁଆଡେ ମଙ୍ଗେଇବି ତୋତେ ଯିବୁ କୁଆଡେ ଏଡା ଆସୁ କହ ସତ କହ କଣ ଛାଡ଼ିଦେବି ପୁଣି ପୁଣି ରାଗିଲା ଆହୁରି ମୁଳି ମୁଳି ଦେଖୁଛୁ ବାଡେଇବି ବାଡେଇବି ହଁ ଯାହା ଅସୁବିଧା ହବ ମେଡିକାଲ ନବ ହଁ ହଁ ଭାଇ ତମେ ସିନା ହସୁଛ ଆମର ଇଆଡେ ପଢୁଛୁ ଇଏ ହସୁ ହୁଅନ୍ତି अरे